वंदनीय गुरुदेव, जन्म देवाळ माता पिता, बेटे जो कोण से श्रोतेजन, भाई और बहनों, प्यारे सज्जनों, आपणेन कल्पना छ, दरवर्षी आपण भाग तमारे लगू आवच आणि येन तम सामळताणी एर पुरेपूर विचार करताणी तम चालो छो। येरे बदलेर माई पूर्ण समाज, देश सोड प्रदेश, येनेन म एक मारे वडीती एक धन्यवाद दूचू। आणि 2013 माई कॅसेटेन सुरुवात कररो छू। तो प्यारे सज्जनो, कॅसेटेरो भाग की जेर नाम सामाजिक दृष्टिकोन, की जेणेकरून आपणे घरेदारेर माई आपण रूढी पिढी पर्यायी आचे तरार असर पड, जेणेकरून वनेन वळण आचे लाग आणि आच वात, खर वात, खोट वात, ये सारी वातेरो अनुभव आवा। ये बाबतेर माई म तमारे समोर विचार देवाळो छू आणि लगेच म कार्यक्रमेन सुरुवात कररो छू। तो वरे आंग जगद्गुरु सेवालाल महाराजेन प्रार्थना करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की। हो, जय जय करू गणपती नायकेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करू गणपती नायकेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करू गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। हा, हा। जय करू गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। जय जय करू गणपती नायकेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करा गणपती नायकेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करू गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। वा वा। जय करू गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। हो, सरदा भावेती करा साधन, मन भावेती तार करा पूजा। तन मन धन आदि करा अर्पण, दसवे द्वारे माई बेटो राजा। देत वरदान दर्जा मानेरो मा। वा भाई वा। जय जय करा जगदंबा देवीरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करा पोवरा वाळेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करू गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। वा भाई वा भाई वा। गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। हो, धर्म नीतीरो धडा सिकाद, मनक्या बणेरो मंत्र सिका। नानक्यापणो आजी सहनशीलता, सदा चरणे माई शिर झुका। खरो ज्ञान वताद भक्तीरो मा। वाह, वाह, बहुत अच्छा। जय जय करा गणपती नायकेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करा सरस्वती याडीरो मा, शारदा सरस्वती मातारो। वा रे वा। ओ सेरे हृदे माई नाम वसेत, आत्मज्ञानेरी ज्योत लगा। दया क्षमा शांती सेम वसेत, काळकंठेन यादी होटो दबा। सेन मार्ग वताद तरेरो मा। ओ, काम क्रोध यादी लोभ वासना, सेरे गळे माई फास वोरो। माया मोहेम जर्जर वेरो, दास मोवन यादी सेन केरो। ई कवी बंजारा समाज। जय जय करा गणपती नायकेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करा गणपती नायकेरो मा, शारदा सरस्वती मातारो। जय जय करू गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। वा वा। जय जय करू गणपती नायकेरो, शारदा सरस्वती मातारो। हो, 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 हो। गजानन महाराजेन प्रार्थना किदे। म छ कोनी, चार वेद, छो शास्त्र, 18 पुराणेर माई सेर अंगाडी पान वगाडते बराबर श्री गणेशाय नमः असे माध्यम माईती सुरुवात किदे। ओच प्रमाणेती कॅसेटेन आपण सुरुवात कररेचा। गजानन महाराजेन प्रार्थना किदे, परमेश्वर, हम एक माया मोहेर माई गुताई व्हेचा, तो हमनेन ज्यादा न कळ, पण हम कुणचा, हम कसेन आयचा, हमनेन काई करेर छ। अतरा जरी हमनेन अनुभव वेगो, म्हणजेच हम ए मानव जन्मे माईती एक प्रकारे तरन चले जाय, असो हमारो विश्वास, विश्वास। कारण जीवन अनमोल छ, जीवन वारंवार मळेनी, वारंवार। करतानी संत महात्मार इशारा छ। बडे भागेती जन्म मळो रे मनक्या, कर्म बडो अभागी छ। बडे भागेती जन्म मळो रे मनक्या। हो, भारी भागेती जन्म मळो रे मनक्या। बडे भागेती जन्म मळो रे मनक्या। केरो तात्पर्य, जन्म खूब आचो छ, पण कर्मेर माई बदल छ, कर्तव्य बदल छ। तो प्यारे सज्जनो, मनक्या कर्तव्येती श्रेष्ठ बणछ। मनक्या कर्तव्येती, मेरे भाइयो, जगेर माई नाम रछ आणि मनक्या करतानी जगछ, करतानी कर्म आचे करा, ये माध्यम माईती विचार तम। अरे भा, जना लारेरे जन्मेर माई वाटल ते त्रास भोगे, तकलीफ लीदे, करतानी परमेश्वर आपणेन मनक्या करतानी मेलो, तो ओरो एकच कारण छ, आपण मनक्या नई रा। करतानी मेरे भाइयो, वेळ कमी छ, उमर थोडी, भरोसो कमी, रुक जाय गाडी। लगावळ। भोगो कष्ट, कमायो पुण्याई। ए वेळ कमी छ, भारी भागेती जन्म मळो रे मनक्या। कमी उंबर थोडी, भरोसो कमी कना रुक जाय गाडी। प्यारे सज्जनो, मनक्यारो जीवन अधोगती छ, कना काई वे जाय, येर गॅरंटी छेनी। करताणी मनक्यारे जीवनेन वळण एक मतवेर चीज छ। तो वळण म्हणजे असो कुणसो, वळण म्हणजे असो कुणसो रही चाय की जेणेकरून आचे मनक्यार संगत, मनक्यारे जीवनेर माई आदत म्हणजे श्रेष्ठ रेणो, जेणेकरून आपणे कीर्तीर माई अपकीर्ती न व। करन प्यारे सज्जनो, बडे भागेती जन्म, बडे भागेती जन्म मळो रे मनक्या। हो, आचे कामेर फळ छ नाळी, जेन अनुभव ओन ज कळी। वोत जाये सारू वाट छ नाळी। बारी वेलाती जन्म मळो रे मनक्या। काची कीदे तीरथ यादी। बारी वेलाती जन्म मळो रे मनक्या। जीवन लेकिन आचो छ, मात्रम पण मनक्या एक मोहेर माई, एक लोभेर माई गैरमार्गेती निकळ जावछ आणि वरो परिणाम शेवटी आपणेन दुःख भोगणो छ। करताणी संत के, मेरे भाइयो, माया मोहेम वे रे बेफाम। भारी उंडो भगवानेरो गाम। कसी कीदे तीरथ यादी धाम। बारी वेलाती जन्म मळो रे मनक्या। आओ, देखे धोकेती वोती भागेनी। बिना नेमेर गोळी लागेनी। केरो मोवन फेरो दुकाल रे मनक्या। बारी वेलाती जन्म मळो। देखे धोकेती वोती भागेनी। प्यारे सज्जनो, संत कच बिना नेमेर गोळी लागेनी। कारण आपणो कार्य वतरा छ, धोकणो आणि देखणो, धोकणो आणि देखणो, येर परल दुसर बात करानी। कारण आपण जगेर माई अपकीर्ती वेताणी मनक्या चलोगो म्हणजे 13 दने लगू सुद्धा आपण लार काही रेनी। असत रेरो प्रसंग, पण लारेर लोक मरगे कई दन वेगे तरी नाम जगेर माई आजे लगू अमर छ, अमर। वंदेरो कारण एकच, वो धोके, देखे आणि ओन गोके करताणी ओनेन ओरो अनुभव आयो। कारण संत महात्मारी इशारा छ, मेरे भाइयो, बोले तैसा चाले, त्याचेच वंदावे। पण आपण बोलाचा एक अन कराचा एक, कराचा। बोलाचा एक, कराचा एक, कराचा। करताणी आचे मनक्या सारू आपणेन खूप धडपड करणो लागच। साधू संते बी वोच कार्य किदे, आचेरे लार लागताणी सोतारो भलो करन जगेर माई कीर्ती मेलगेत, कीर्ती। करन केरच सतगुरु तोन करू वंदन ए। वोती तूट ये मेरो बंधन। सतगुरु तोन करा वंदन। ओ, साधु संतेन करा वंदन। साधु संतेन करा वंदन। संत जगत में, करके दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। प्यारे सज्जनो, इसे उपकार वरो छ करताणी मनक्यान संतेर संगतेर गरज करताणी। सतगुरु तोन करू साधु संतेन करा ओरे कानेरी लो जडी बूटी। धनाचा देवच जग जेठी। करो हरी नामेरो साधन। सतगुरु तोन करा वंदन। जान पिवो अमृत प्याला, दास जावया लांबला। ओरे कन ज्ञानेरो खजानो। साधु संतेन करा वंदन। ओरे कनेर लो जडी बूटी, ओ जडीर माई अतरी ताकत छ। वाल्या सरीकेरो वाल्मीकि वेगो, तमार हमार काई मोट वात छेनी। करण प्यारे सज्जनो, अज्ञानी धोखेम फन्नारे, अवगुण विकारेम जारे, रोग पीडा छेनी लारवार। साधु संतेन करा वंदन। करण संत महात्मार इशारा छ, प्याला पियो हरि नाम का, ईश्वरेर नामेती जरूर काळकंठ धासच, मनक्यार जीवनेर उद्धार वच। करण साधु संतेर इशारा, पण हमारो कूं वेरो छ? अज्ञानी रोगेम फन्नारे, अवगुण विकारेम जारे, रोग पीडा छेनी लारवारे। सतगुरु तोन करू वंदन। करताणी मेरे भाइयो, अज्ञाने माईती बाजू जायेर छ। खरो जीवन तमारो सफल करेर छ। ओरे सारू संत केमेले, संगत करना अच्छे की बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना बुरे की तो घटत घटत घट जाए। हनु साधु संतेर इशारा छ। करण प्यारे सज्जनो, जीवनेर माई दी वात मजबूत छ, जेन संगत आणि दुसर वात आदत। ये दी वात आची चाव छ, जना वो मनक्यारो। पण गम्मत काई छ, ज्ञाने बिना कळेनी नॉलेज। छेनी लकड़ो शाळा कॉलेज। इज्जत आबरू न रे दादाने। साधु संतेन करा नमन। ओरे कनासो मळच काई? प्यारे सज्जनो, धन कोनी मळ, संपत्ती कोनी मळ, मात्रम पण जेन जीवन तरायेर साधन कच, संत कच। अरे भा, हार वाते प्राई तमारी इस्टेट पिसा आदला तमेन काम पडेवाळ छेनी। जते लगू मनक्यान ज्ञान ई वस्तु कळेनी, वते लगू मनक्यान जगेर माई जीवन कूं काटेर छ, अतरी वात कळेवाळ छेनी। करताणी संत कच, ज्ञाने बिना कळेनी नॉलेज। छेनी लकड़ो शाळा कॉलेज। इज्जत आबरू न रे दादाने। सतगुरु तोन करू वंदन। करण संतेर इशारा मेरे भाइयो, ज्ञाने बिना कळेनी नॉलेज, चायनी लकड़ो शाळा कॉलेज। प्यारे सज्जनो, काई काई लोकुर मनक्यार मत छ, शिक्षण म्हणजेच बा ज्ञान छ, जरूर छ, पण शेवटी लकडेपेक्षा लकड मतवेर छ। केरो तात्पर्य, लकड़ो जना लकाचा, वोतीच नॉलेज आहे, आवच, हनू छेनी, ओर सारू लकड, तो लकड कमाये सारू मनक्यान संगत चावच, संगत। जगेर माई आचो रे सारू, आपणेन आचेर संगत, आचेरे बेसकाम, आचेरे केर माई आपणेन चालणो लागच, जना वो वाता आपणे कन आवच, कन। पण हमारो कूं वेरोच, हम स्वतःरे मनेती श्रेष्ठ वेरेचा, श्रेष्ठ। केर केरे चांदा पर चले गे। बंपर ब्रांडी बसारी बोला रे। मोहन केरो काई केरो केरे। साधु संतेन कराव। केर केरे चांदा पर चले गे। बंपर ब्रांडी मसारी वो लागे। मोल केरो काई केरो। साधु संतेन कराव। आओ, आओ। हमनेन वाटच, हम खूप काही सदरगे, हमनेन कळच आजी जगेन कळेनी, असे तरारो आपणो धोरण छ। प्यारे सज्जनो, आपणेन कळगो म्हणजे सारी बात कळगी हानू छेनी। केरो तात्पर्य की संतेर इशारा छ, आपणेन कळे सारू, आपणेन केरी तरी पुचणो छ, केरी तरी आपणेन कती तरी जायेर छ, आपणेन गामेर वाट न मालम तो आपणेन केनी तरी पुचणो लागच, पुचणो। पण ई मनक्यारो दृष्टिगुण वेगो, केनी पुचेर छेनी, म काई जगेती कम छेनी, कम। मन कळच आजी जगेन कळेनी, जगेन। आपण स्वतःती साणे वेरेचा, स्वतःती साणे। कारण संत महात्मार इशारा छ मेरे भाइयो, स्वतःती मनक्या साणो बण सकेनी। साणो बणे सारू केरी तरी आधार चावच, आधार। संत के, सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय। काई कर मेरे भाइयो, नारदे सरीक मनक्यान गुरु करेर काम पडो। तो तम हम कुण छा करतानी तमेन मारो एक इशारो छ। जग भली बिगड़ पण तम सदरो। ये मनक्यार धाकेती देव दुजरो। जग भली बिगड़ पण। हो, जग भली बिगड़ पण। जग भली बिगड़ पण तम सदरो। का केरो छु? जगेरो वातावरण वसो छ। जना देखाचा, हमेन दुःख वाटच। मनक्या सरीको जीवन, केन मानव, केन मनक्या, पण वोती शैतान भूत सुद्धा आचो छ। करतानी म तमेन केरो छु, केन मानव पण शैतान आचो। पण नाको खीर कतरान कोनी पचो। अन लार काई वो पण। जग भली बिगड़ पण। केन मानव पण शैतान सुद्धा आछो। का केरो छु म? प्यारे सज्जनो, मनक्यान खायरो कळेनी, मनक्यान बोलेरो कळेनी, मनक्यान कत बेसेरो कळेनी, कत जायरो कळेनी, असे तरार हमार धोरण छ। कारण प्यारे सज्जनो, केन मानव पण शैतान आछो। पण नाको खीर कतरान कोनी पचो। अन लार काई वो पण अंग धार। जग भली बिगड़ पण। छो, जुने लोकुर मनवा छ, कतरान खीर पचेनी करन। मारो केरो तात्पर्य, मनक्या सरीको जीवन, अतरा आचो जन्म मळेर बाद जर आपण मनक्या नाई रेतून आतो विय, तो आपणेती शैतान आचो, शैतान। पछ आपणेन वाटरो विय की हम काई मनक्या छेनी काई, जरूर मनक्या छा, पण मनक्यारो अवतार छ, मनक्यारो रूप छ, पण करणी हमार कसाबेर छ। हा? करणी कसाबेर छ, चाल मानभाऊर छ, चाल। मानभाऊर। करण मनकेर छ, वाण मनक्यारो पण काम छ भूतेरो। ताणी कळेनी खेळ छ मातेरो। अन फुल मत माते पर काळ। वाण मनक्यारो पण काम छ भूतेरो। मेरे भाइयो, मनक्यान मनक्या कळेनी। संत केछ, देवेन मत ओळखो, पण मनक्यान मनक्या ओळखो। मनक्यान मनक्या समजन चालो। प्यारे सज्जनो, एकेमेकेर मान मर्यादो, एकेमेकेर सांभळन लो। नानक्यापणो, जेर माई प्रामाणिकपणो छ, वो आज जगेर माई चंद्र सूर्य छ वते लगू नाम जगेर माई अमर छ। अतराच कोनी मेरे भाइयो, पण गम्मत यानू छ, स्वतःन कळेनी पण दुसरेन दोष। आचो भली मत करो, केरी करो मत नास। तारे मारे कने मत। वाण मनक्यारो पण काम छ भूतेरो। ताणी कळेनी खेळ छ मातेरो। अले भूल मत माते पर काळनाथ। जग भली बिगड़ पण तम सद। वाण मनक्यारो काम छ भूतेरो। केरो तात्पर्य, लारेर तो लोक मनक्या खादे, पण आजेर लोक भाटा खारे छ, भाटा। गज खारे छ, गज। रोड खागे, रोड। प्यारे सज्जनो, वो राक्षसेती आजेरो राक्षस, म्हणजे जीवतो राक्षस, आपणे आके होळ्यांग देखेन मळरे छ, देखेन। करताणी संतेर इशारा छ, सावध वो, स्वतःन कळेनी पण दुसरेन दोष। आचो भली मत करो, केरी करो मत नास। अल तारे मारे कने दिकलोळ मत। जग भली बिगड़ पण। आचो भली मत करो, केरी करो मत नास। मेरे भाइयो, आचो करेती आचो वेनी, तो भला करेती आचो एवढो छेनी। करण प्यारे सज्जनो, एकेमेके बदल दये धोरण आचे जावत करताणी। तारे मारे कने दिकलोळ मत। जग भली बिगड़ पण। पण आजेरे काळेर माई शिकायवाळ ज्यादा वेगे, शिकेवाळ कमी वेगे। करण प्यारे सज्जनो, केरो तात्पर्य, स्वतः आंधळो दुसरेन केरो वाट, स्वतःन दिकायनी मात्रम पण हुशारीरे दृष्टिकोणेती। मेरे भाइयो, ए स्वतःरे भले सारू दुसरेन चाट। वा, वा, वा। बिना लखणेर पुराण। जग सज्जनो, स्वतःर भले सारू मनक्या दुसरेर जीवनेर किंमत करेनी। करतानी या जगेर माई दुनिया भरेर अत्याचारी, भ्रष्टाचारी, केर तात्पर्य मनक्यान मनक्यापणो कळेनी, करन ये कलोळ जगेर माई छ, करन संतेर इशारा छ मेरे भाइयो। ए दास मोहन केरो मने जाण मत करो। अरे समजन देखो स्वतःरो चेरो। हाडताणी फेको घर। करन प्यारे सज्जनो, दुसरेर आपण दुनिया भरेर हिशोब करना क्या? दुसरो कसेक छ येरो आपण सेवा तो के दिया, पण आपण कसेक छा? जते लगू आपण आपणो विचार करानी, वते लगू देशेरो किंवा तमारो हमारो भलो वेनी, भलो। भलो वेनी, भलो। कारण जमानो कॉम्प्युटरेरो छ, कॉम्प्युटरेरो। मलकेर वात पलकेम कळरी छ, पलकेर माई। अतरा कळेर बाद जर आपण कोईतरी जीवन बिताया, शेवटी एक दन जीवन धोकेर माई जायवाळो छ, धोकेर माई। धोकेम जायवाळो। करन संत के, मेरे भाइयो, ई स्वतंत्रेरो काळ, माया जाळेरो जंजाळ। भ्रष्टाचारीरो जंजाळ, करो, हा, केरो, केर जको संभाळ। वादळ फर पाणी पडेनी, हे गरजच या बाळ, कुंदन काढा। मानो भडा रे, जीवनेरो शिको कोई धडा रे। इथं स्वतंत्रेरो काळ, माया जाळेरो जंजाळ। भ्रष्टाचारीरो जंजाळ, करो जेरो जको संभाळ। वादळ फर पाणी पडेनी, गरजच या बाळ। जीवनेरो शिको कुंदन काढा। ई स्वतंत्रेरो काळ, प्यारे सज्जनो, जना लोकशाहीम वेत्ते, हुकुमशाहीम वेत्ते, जना आपण काई चालो कोनी, आपण केरी तरी अंडरेम वेत्ते, आपण केरी तरी गुलामगिरीर माई वेत्ते, पण आज लोकशाहीरो काळ छ। आणि ये लोकशाहीर माई, प्यारे सज्जनो, कुंदन काढा। आगाऊ खर्चेरो खाडा, करो तो फुकटेर भाडा। कते लगू कर्ज हम फेडा, अलादी खारे जको पेडा। मरे लगू कष्ट एक दन, हा, ये फुट जाय घडा। कुंदन काढा। केरो तात्पर्य आगाऊ खर्चेरो खाडा। प्यारे सज्जनो, वाजवीपेक्षा आपण ज्यादा कराचा। कमारे कतरा, गमारे कतरा, ये आपण आपणो आचो वेरो छ, भलाई वेरो छ, हिसोब करानी करतानी प्यारे सज्जनो, आज से फुकटेर भाडा हमनेन भरेर काम पडरो छ। करतानी संतेर इशारा छ, आगाऊ धंधे, आगाऊ धंधेन रोको, चार दन अकलेती बसो। काईतरी फायदेरो सोचो, ठालो बाले मत नाचो। कतेक लगू दलेंद्रीन घर मत पोसो। उकर दन काढा। शेवटी मोठ जबाबदारीर वात छ मेरे भाइयो। आपण तो जायवाळ छा, पण आंगेर पिढी, आपण बाल बच्चा, येनेरो जीवन धोकेर माई छ। करतानी संत कछ, आगाऊ धंदेन रोको। मेरे भाइयो, आगाऊ जेन खर्चा कछ। हा, करेर छेनी जकोण करना काचा, खायेर छेनी जकोण खालाचा, पियेर छेनी जकोण पिलाचा, ऊ दुर्दशा, वोरो परिणाम आपणेन भोगणो पडछ। आपण तो भोग्या, पण आपणे पिढी सुद्धा वो अवलंबन छ, अवलंबन। करतानी संतेर इशारा छ, स्वावलंबी बन जाओ, आचो कर आचो खाओ। संसार आचो सजाओ, बाल बच्चान सिखाओ। घरे माई संस्कार आचे बनाओ। हा, हा। उदन काढा। कारण प्यारे सज्जनो, स्वतंत्रेरे काळेर माई, अरे भा, सुशिक्षितरे काळेर माई, हा, स्वावलंबी बन जाओ। मेरे भाइयो, ज्यादा न कळ, केनी देशे पुरता कळछ, केनी जिल्हा पुरता कळछ, केनी तालुका पुरता कळछ। आपण ज्यादा न कळ, आपणे पुरता तरी, आपणे संसारे पुरता, आपणे प्रपंच पुरता जर आपण कळगो, तो जरूर मनक्यारे जीवनेर माई सुख मळे शिवाय रेवाळो छेनी। पण हमारो कुछ, हम दुनियार हिसोब करते नाचा, मात्र हमारो कारभार किम जारो छ, ये हमनेन जाणीव छेनी, जाणीव। काई काई मनक्या, अरे ज्यादा तो काई सोतार तो कळेनी, पण वोरे संसारे पुरता, मेरे भाइयो, वोर सुद्धा वोन नॉलेज छेनी, नॉलेज। आजकाल समाज व्यसनेरे माई, मेरे भाइयो, बर्बाद वेरो, बर्बाद। दास मोनेर तळमळ, समाजे सारू हळ हळ। मिटावो जगेरो गोळ, कनावी असेर मेळ। करो तयारी जागो बंजारा, गमा जाय वेळ। उपर दन काढा। प्यारे सज्जनो, तळमळ कसे सारू? बुडतात जन देखवेना डोळा, म्हणूनी कळवळा येत असे। आजच कोनी, मच कोनी, असे महान विद्वान लोक आपणेन समजा समजान जारे, समजा समजान। पण माटी आदत छोडेनी, आदत। संगत आचेर पकडेनी, आचेर। कारण प्यारे सज्जनो, मनक्यारे जीवनेर माई संगतेर गरज छ, तो संगत कुणसो मनक्या? अरे भा, आपण काचा आचो, आचो, आचो म्हणजे काई? अरे भा, अरे जे मनक्यार धोरण आचे छ, आचेर संगतेम रेणो, संगतेर माई। वोरो नाम संत, वोरो नाम संत। काई आबाळे माहिती पडच काई? अरे भा, याडीरच पेटे माईती जन्म लिदे, पण वोनेर कार्य आछे, वोनेर समज आच करतानी आज वो कीर्ती करन जगेर माई संत, ऋषी, मुनी असे विद्वान वेन चलेगे, विद्वान वेन। जाओ सत्संगे माई, मत रीजो या ज्ञान, वोती आचो विय भलो करिय भगवान। वोती आचो विय भलो करिय भगवान। वाह भाई वाह। जाओ सत्संगे माई मत रीजो या। केरी खराब कोनी व्यो। मेरे भाइयों, जेर कार्य आचे छ, जेर गुणधर्म आचे छ, ओरो भगवान आचो कीदो, हानू शास्त्र पुराण वेद गवाह देरे। करन संत कच, पण हमारो कूं वेरो छ? हा, थोडा अनुभव लेलो, टेढ़े मत चालो। तेरी तिजोरी खोलो, काळ देरो झोलो। ए, हमरे तो ध्यान दीजो। भर लीजो कान। वाह, वाह, वाह। करन अनुभव ही मोठ वात छ। केमेलेच समजदार लोक, अनुभव हीच खात्री, प्यारे सज्जन। करन पण हम हनु कररे छा, मेरे भाइयों। ए, हा, थोडा अनुभव लेलो, टेढ़े मत चालो। ये देहेरो गणित करो, काळ देरो झोलो। ए भावर दो ध्यान दीजो। ए भर लीजो कान। वाह, वाह। जो मनक्या सांभळन लछ, वोरज नाम नानक्यापणो। मेरे भाइयों, जेर माई नानक्यापणो वेतो, वो हात जगेर माई महान वेगे। आणि जो हाती वेन हाडका चाबे, येर भी आपणेन कल्पना छ। आज कळेनी करन हानू छेनी, मोठे मोठे कवार खोड खाळ्यार वेन चलेगे वेन। पण पाणी मायरो गुंदळा होतच छ, होतच। कारण की वोरे माई नानक्यापणो छ, नानक्या। पण असे धोरण हमार कोनी रेगे, हमार कोनी। सेन मोठोपणो चावच, मोठोपणो। कारण संत, मेरे भाइयों, संत साधु संत लेख देगे, तेथे ढेदी पुरावा। भक्ती सारू कष्ट लीधो, घर आयो देवा। संसारे सार कीदे। ए भिया। रकाडे वो भान होती आचो विय भलो। वाह, वाह। बहुत अच्छा। कोई भी आपणे नहीं वेते। कुण कच वो संन्यासी वेते कोनी। जना आपण तुकाराम महाराज गोरिया कमारेर उदाहरण लाचा, वोनेर लार बाल बच्चा र, वोंदेरी लार घर वेतो, संसार सेरे लार। मात्र पण संसारे माई सार करतानी गे, करन आज वो देव बनगे करन केचे मेरे भाइयों। ए गीता पुराण गवा तेरे लार मेले ठेवा। गीता पुराण गवा तेरे लार मेले ठेवा। गीता पुराण गवा तेरे लार मेले ठेवा। मरण लार कीर्ती मेले ठाले कोनी जावा। मरण लार कीर्ती मेले ठाले कोनी जावा। मरण लार कीर्ती मेले ठाले कोनी जावा। ए केन करण चलगे। रेगी जीवडार शान होती आजोवी। कारण प्यारे सज्जनो, आपण निस्ता केज रेछा, मात्रम पण वो केन वागन चलेगे। कारण मुंडे पुरता तो सेन जातो कछ, कुण केन मला कछ, मात्रम पण आपणेन वतरीच मोठपण वाटच, मन मुंडे पुरता से रा नाको, म्हणजे मारसी को मणक्या छे। पण प्यारे सज्जनो, मुंडे पुरता तो केनी से राव छ, पण जे मनक्यान लारल कोई आठवण करच, ऊ जगेर माई धन्य छ। कारण संत कच मेरे भाइयो, धन दौलत सेज कमाए कुण लेगो लार। मर मर करन कमाई कीदे मरे ताणू घोरा। कन विय तो पुण्य सारू ए करो कोई दान होती आजोविया। वाह, वाह। कारण प्यारे सज्जनो, आचो करे सारू हर प्रकार, हर मार्ग छ। केरी कन धन भरपूर छ तो वो दान पुण्य किदे। केरी कन वो बात छेनी, कोई परिश्रम किदे, कोई परोपकार किदे, असे माध्यम माईती जगेर माई वो जीवते रेगे, जीवते। मारो मारो किदे जको हानूच चलेगे, हानूच। मतुन मानसिक जगेम छेनी, केवाळ किंमत चलेगे ओर पत्तो छेनी, पत्तो। करण केरच, ज्ञानी बणो, ज्ञानी वेजाओ, वेजाओ उदार। आय जन्मेरा ऋण फेडो पर उपकार। दसमवन केरो। लेलो गुरु रो रे ज्ञान होती आजोविया। आओ, आओ। कारण प्यारे सज्जनो, आपणेन कल्पना छ, म कॅसेटेर धोरणेती बोलरो छु। शेवट आ विचार मेरे भाइयो, अरे भाई एकांदी मनक्या स्वयंपाक करेवाळो रच, मात्र पूर्ण डेग चौकशी करेनी, एके शिदे परती पूर्ण डेगेर परीक्षा वच, परीक्षा। कारण आपणेन अतराच केर छ, जे मनक्या आचे कार्य करतानी चलेगे, वो आचे बनगे, आचे। कारण मेरे भाइयो, कॅसेट वेती आरी छ आणि कॅसेटेर माई आप तम दरवर्षी सांभळो छो अनेक विचार मेरे भाइयो, तो ये विचारेर अनुभव लेवाळ तम जरूर छो। कारण अब तमारे समोर, तमारे कोना कोपरार माई, तमारे घरे घरेर माई म छु, पण येरो कारणच ऊ छ, मनक्या वाडेर आसरेती खड वदच, खड। म आसो छु केती आसो वेनी आसो। येन केरी तरी आधार चावच, आधार। अरे भाई, तमारे समोर म अनेक कॅसेट देमेलो, पण मन साथ कुणसे लोकुर छ, ई कल्पना तमनेन छ की तम दरवर्षी सांभळो छो, जेर नाम हमारे फुलसिंग मामा, हा, चिचपाड़ रेवाळ, ओरिजिनल जगेर माई, ऑल इंडियार माई गाजे हुए असो मनक्या मन साथ दिनो करतानी आ तमारे कोना कोपरार माई नाम छ, नाम। अतराच कोनी साथ देवाळ मार मित्रमंडळी, तुकाराम जाधव अष्टा, सुभाष चव्हाण खेडी, सुरेश राठोड आंबोडा, अतराज कोनी परसराम राठोड रेवाळ काळी, मोहन सहदेव रेवाळ आष्टा, ये हमारे थाळी वादक, ये तमारे समोर हमारे मित्रमंडळी शंकर आडे रेवाळ शाही, शंकर जाधव रेवाळ बोरी, प्रेम महाराज रेवाळ आष्टा, गणेश राठोड रेवाळ खेडी, बळीराम महाराज रेवाळ जालना, अतराज कोनी साहेबराव पवार, हे रेवाळ जालना, संजय राठोड रेवाळ उकळी, असे प्रकारेती बलदेव जाधव रेवाळ खेडी, असे त्रार ये तम दर हमेश ओंदेर नाम सांभळो छो। म्हणजे मारे करता जे जे लोक काई किदे, ओंदेरो परोपकार, म ओंदेरो ऋण मन जन्मी भर फिटेनी, करतानी मन कॅसेटेर माध्यमेती ओंदेर मन जाहीर देणो लागच। कारण प्यारे सज्जनो, हाँ, संगत करना आछे की बढ़त बढ़त बढ़ जाए, ये मुद्दे खाली तमेन म नोंद दे मेलो छु। आणि येर माई रेवाळ अतराज लोक कोनी, मेरे भाइयो, हैदराबाद, चव्हाण साहेब रेवाळ हैदराबाद, काशीनाथ राठोड रेवाळ हैदराबाद, बाबूसिंग राठोड रेवाळ हैदराबाद, जाधव साहेब रेवाळ हैदराबाद, असे अनेक लोक कोना कोपरार माई। प्यारे सज्जनो, हमारे नामदेव जाधव रेवाळ खेडी, नरेंद्र, माजी सरपंच रेवाळ खेडी, असे लोक हमारे सोबतेर माई रेताणी म तमारे लगू असे विचार, जेणेकरून आचो वेणो, आचो वेणो जगेर माई कीर्ती मेलन जाणो, मेलन। अब तमेन म ज्यादा काई कू, कालेर वात छ कालेर, मेरे भाइयो, करण, ई कोण छ? हाँ, कसनजी राठोड, रेवाळ वनोली, ये सुद्धा हमारे सातेर माई छ। तो प्यारे सज्जनो, सारी देश माई पेलगो नाम रे वसंता, तार करणीर गळ मन हार दावा। सारी दुनिया मा पेलगो नाम रे वसंता। दुनिया मा पेलगो नाम रे वसंता। सारी मलके मा फरगो नाम रे वसंता। सूरत से किरत बड़ी, बिना पंख उड़ जाए। सूरत तो कभी जाती मगर कीर्ति के बिना जाए। करण प्यारे सज्जनो। सारी दुनिया मा फरगो नाम रे वसंता। नाम, नाम। करण प्यारे सज्जनो, नायबराव, नायबराव तो काही? हाँ, नायबराव पवार रेवाळ, कित्तापुर। हाँ, तो ये भी सुद्धा हमारे कार्यक्रम में आत उपस्थित छ। करण प्यारे सज्जनो, प्रत्येक नाम जर लियो तो कॅसेट पुरेनी। सारी दुनिया मा फेलगो नाम। मन क्यारो लीधो, कामदेव तारो कीधो। देश भगती म रीधो, छेनी जको काम कीधो। पगे पगे। सारी दुनिया मा फेलगो। वेळ को उमेन मुदो, जनतार काम कीधो। जगेरो अभ्यास कीधो, कायदो हाते म लीधो। अन दिमागेती कमावत। सारी दुनिया मा फेलगो। ओळ को मेन मुदो, जनतार काम कीधो, जगेरो अभ्यास कीधो, कायदो हाते म लीधो। करण प्यारे सज्जनो, मनक्या वेताणी देव वेन चलो, देव वेन चलो। करताणी ई आवाज तम प्यारे सज्जनो, आज तमारे घरे घरेर माई सांभळ रे छो, सना रेकॉर्डिंग शूटिंग, सना recording video shooting, रेवाळ पुसद। तो येंदेर माध्यमे माईती तमेन सांभळेन मळरो छ। कारण प्यारे सज्जनो, जंगली समाज मारो, कळेनी गुलाम वेरो। बनिया धापन खारो, गरीबेर लोई पीरो। दिन दुबळेरो बोजा बजारे बजा। सारी दुनिया मा कर गो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।